प्यारे दोस्तों, स्वागत है साडे प्रोग्राम दे विच। अज तुहाडा फेर ऐसा स्वागत कि तुहानू उस जगह दे विच लैके आए हां जिसका नाम है आम खास बाग। तुहानू पता है ये आम खास बाग कित्थे है? नहीं पता ना, चलो दस ही दिंदे हां तुहानू। श्री फतेहगढ़ साहिब की धरती ते ये आम खास बाग है ते इसका जिहड़ा इतिहास है बहुत ही पुरातन इतिहास है। यह शाहजहां दे जिहड़े मुगल बादशाह सीगा उहदी आराम करन दी जगह सी। जदों मुगल बादशाह अपना लाहौर जांदे सीगे तां रस्ते दे विच इह उस आरामदायक चीज़ बनाई गई सी उहनां दे आराम करन लई। उहनां दी महाराणी ते उह इत्थे आराम फरमाउंदे सीगे। दोस्तों तुहानूं पता नहीं, श्री फतेहगढ़ साहिब जिहड़ी जगह है पटियाला तो भी बहुत नज़दीक है, चंडीगढ़ तो भी बहुत नज़दीक है। इसनूं जिहड़ी इह शहीदां दी धरती है, बहुत पवित्र धरती है। इसनू लोग इसलिए प्यार करते हैं इस धरती नू कि इहदा इतिहास है जिहड़ा बहुत ही पुराना इतिहास है। सिख धर्म की सब तो पवित्र धरती नू गिनिया जा सकता है क्योंकि जिहड़े सिख धर्म के छोटे साहबजादे सीगे उह इसी धरती ते शहीद होए सी। इस धरती नू माण महसूस हुंदा इस करके कि सिख धर्म ने जो भी अगे जा के अज पूरा नामना सिख धर्म का पूरी दुनिया के खटिया, सिख धर्म के जिहड़े वड्डे वड्डे बिजनेसमैन दुनिया दे विच ने वो इस धरती ते आ के नतमस्तक हुंदे ने। सानू सारयां नू पता है कि इस धरती ते शहीदां दी याद दे विच तीन दिन का एक प्रोग्राम भी हुंदा है। उस प्रोग्राम ते देशां विदेशां दे विचों बहुत ही जिहड़े लोग ने आउंदे ने इस धरती ते आ के अपना सजदा करदे ने। साडा भी सजदा इस धरती नू। आम खास बाग जिहड़ा है इत्थे उस टाइम ਇਹ ਇੱਕ ਮਤਲਬ ਏਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਵਾਂਗੂ ਹੀ ਸੀਗਾ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਸੀ ਏਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਵੀ, ਮਤਲਬ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ ਏਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਦੀ ਲੋੜ ਪੈਂਦੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਏਸੀ, ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਟਨ ਦਾ ਏਸੀ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਹੁਣ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਏਸੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਏ ਨੇ ਅਤੇ ਅਸੀਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ 3 ਟਨ ਦਾ ਏਸੀ ਲਗਵਾ ਲਈਏ, ਕਰ ਲਈਏ। ਅਤੇ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ, ਦੇਖੋ ਚਿੜੀਆਂ ਦੀ ਚਹਿਚਹਾਟ ਕਿੰਨੀ ਸੋਹਣੀ, ਇਹ ਵੀ ਪੁਰਾਤਨ ਸਮੇਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਅਤੇ ਸ਼ਾਇਦ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ ਦੀ ਰੂਹ, ਜਿਹੜਾ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾਹ ਸੀਗਾ ਉਹਦੀ ਰੂਹ ਕਿਤੇ ਇੱਥੇ ਆਪਣੇ ਪੁਰਾਤਨ ਇਸ ਕਿਲ੍ਹੇ ਨੂੰ ਦੇਖ ਰਹੀ ਹੈ। ਅਤੇ ਇੱਥੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜਾ ਸੀਗਾ ਗਰਮ ਪਾਣੀ ਦਾ ਵੀ ਪ੍ਰਬੰਧ ਸੀ, ਨਹਾਉਣ ਧੋਣ ਦਾ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਪ੍ਰਬੰਧ ਸੀਗਾ। ਕੁਦਰਤੀ ਤੌਰ 'ਤੇ ਲੋਕ ਫਿਰ ਕੁਦਰਤ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨ ਲੱਗੇ ਨੇ, ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਮੋਹ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਸਭ ਨੂੰ।